बइठे रथे पापा के परी, लेकिन ओमन पापा के परी नहीं, पापा के परेतिन रथे। जेमन क्यूट गर्ल देखत हस रे रेमटा, ओ टूरी ला? देखत तो हँव, ओ चुचरी कहत हस का? ओकर फेसबुक अउ इंस्टाग्राम आईडी चेक करेस रे भाई? कइसे? का कर डरे ओ टूरी हा? ए टूरी हा अपन फेसबुक अउ इंस्टाग्राम आईडी में वहाँ लिख के रखे हे, "I am don't work, I am princess." अच्छा। अउ कॉलेज वार भाई एला में हा भैंसी मन के पोली गोबर ला उठावत देखे हँव भाई। बस अतकी रे, ए टूरी त अपन नाक के छेछन मन ला निकाल निकाल के खात रथे रे भाई, काला बतावँव मैं आप। ए टूरी मन रे भाई, इंस्टाग्राम में रंग रंग के प्रोफाइल डाल के ना, तोर जैसे आदमी मन ला मात्र कोदू बस बनाथे। कइसे बे? देखे रथे पापा के परी, लेकिन ओमन पापा के परी नहीं, पापा के परेतिन रथे। जेमन क्यूट गर्ल लिखे रथे, कभू ओमन ला बिना मेकअप के देख डरबे ना, बिना मुंह कान धोए, तो उही कर फड़फड़ा गिर लेबे भाई। वो पारा वाली टूरी हा का लिखे हे? रॉयल बंदी। कहाँ के रॉयल बंदी रे भाई? एसो भर तो वो ठीहा म काम करे। साले तुँहर जैसे लपरहा मन ना इंस्टाग्राम के आईडी में प्रोफाइल देख के बस लाइन मारे बर, मैसेज करे बर भिड़ जाना है। अरे रियल लाइफ में का है, यहू ला देख ले करो बे।